मेमेपिं गुलि मेहनत यानाः पिकाःगु खः। जिं उबलय् उलि खासै मेहनत मयाना। गय् यानाः थः चाहिँ उके चाहिँ सस्टेन जुयाच्वनेगु, लङ टर्म तक चाहिँ वनेगु। दथुइ दथुइ अझ नं चाहिँ थ्व क्षेत्रय् अझ नं अप्वः अध्ययन यायेमाःगु खः ला? व अवस्थाय् तक जिं नवाये हे मफुम्ह पति मनू खः ला? सञ्चार क्षेत्रय् जक न्ह्यागु पति चिज खः, ध्यबा नं कमाये फु, नां नं कमाये फु। ज्वजलपा। जि केके मानन्धर। थौंकन्हय् सञ्चारकर्मीया रूपं ज्या यानाच्वना। गुलिसिनं स्यू जुइ, गुलिसिनं अझ सीके नं मानि जुइ। आखिरय् केके मानन्धर एज अ सञ्चारकर्मीया रूपय् दं वःगु व चाहिँ टर्निङ पोइन्ट 2063 साल खः। 2063 सालय् जब टेलिभिजन खुले जुइ धइथें खबरत वल, जिगु इन्ट्रेस्ट थ्व सञ्चार क्षेत्रय् जूवन। खय्‌त ला उसे न्ह्यः नं मरु ला मखु, पत्रकारिता अले थ्व सञ्चार क्षेत्रय् सुरुंनिसें इन्ट्रेस्ट दय्‌क दय्‌क नं व अवसरत मवयाच्वंगु खः। तर टेलिभिजन सुरु जुइन धइथें खबर वये धुंकाः अनंनिसें जिगु पति वास्तविकय् टर्निङ पोइन्ट चाहिँ सुरु जूगु खः। गथे व अवस्थाय् छगू थ्व मिडिया सम्बन्धी तालिमत कयाच्वना। व स्वयां न्ह्यःया अवस्थाय् खँ ल्हायेगु खःसा 2060 साल ति जुइ सायद। व रत्न राज्यलक्ष्मी क्याम्पसय् व अवस्थाय् पत्रकारिता सब्जेक्ट कयाः जिं बीए यानाच्वना। व अवस्थांनिसें इन्ट्रेस्ट ला वःगु खः। व गनं नं धकाः धाल धाःसा जिमि छगू पुचः पासापिं दु। व अवस्थाय् पत्रकारिता विषय ब्वनीबलय् पत्रिका पिकायेमाः। 60 साल ति धायेबलय् थौं स्वयाः 2078 धायेबलय् 18 वर्ष न्ह्यःया पति खँ खः। उबलय् झीसं पत्रिका नं छगू पिकया। अबलय्या पति सिनारियो जुल छु ले धकाः धाल धाःसा छगू टिम जिमिसं पत्रिका पिकाइबलय् मेमेपिं गुलि मेहनत यानाः पिकाःगु खः। जिं अबलय् उलि खासै मेहनत मयाना, तर दकलय् अप्वः नम्बर चाहिँ जिगु वल उके पत्रकारिताय्। व चाहिँ छाय् जुल धइगु पति चाहिँ जिं नं खासै बांलाक ध्वाः मथू, जिं चाहिँ बांलाक चाहिँ अनुभव याये मखं। सायद पत्रकारिताय् व पत्रिका पिकायेगु जक ज्या मखु, व पत्रकारिता ब्वने धुंकाः छगू भाइभा नं बीमाः, व चाहिँ प्रत्यक्ष रूपं अन्तर्वार्ता थें जुइ, व चाहिँ लेक्चरर नाप चाहिँ यायेमाः। सायद व अवस्थाय् जिं प्रस्तुति बांलाक याःगु नं जुइफु। व टिम मध्यय् दकलय् अप्वः नम्बर वल। अबलय्निसें जिगु पति थ्व सञ्चार क्षेत्रय् छगू इन्ट्रेस्ट वःगु खः। गबलें गबलें चिचिधंगु पति न्युजत पत्रपत्रिकाय् छापे याः, अनंनिसें सुरु जुल। तर टर्निङ पोइन्ट जिं खँ ल्हानाच्वना 63 साल खः। सगरमाथा टेलिभिजन खुले जुइ धइथें चाहिँ खबरत वये धुंकाः जि अन अन्तर्वार्ताया लागि वना। उके चाहिँ समीर सागर धाइम्ह पति पासा व टर्निङ पोइन्टय् माध्यम रूपं जुयाबिल। व अवस्थाय् जिपिं थन पुल्चोकय् छगू तालिमय् नापलाः। अले व अवस्थाय् व समीर सागर धाःम्ह पति जि नाप घुलमिल जुइ धुंकाः, लिक्क लाये धुंकाः जि व पासायात अप्रोच याना। टेलिभिजन चाहिँ जितः नं चाहिँ खँ ल्हाना ब्यु धकाः धाल धाःसा जिगु नं इन्ट्रेस्ट खः, जि पत्रकारिता ब्वनाम्ह नं खः धइथें धया। अले व हे पासाया माध्यमं व सगरमाथा टेलिभिजनय् वना। तर जिं थ्व सञ्चार माध्यमय् टर्निङ पोइन्ट धइच्वनागु अवस्थाय् नं जिगु पति ब्याकग्राउन्ड त धायेमाल धाःसा जि छम्ह नेपाल भाषा ख्यलय् मन क्वसाःम्ह पति, अले चाहिँ अझ धायेमाल धाःसा जिगु पति ब्याकग्राउन्ड चाहिँ धायेबलय् जिगु पति व्यवसाय खः। गथे कि जिगु पुर्खांनिसें व्यवसाय याःगु पति छगू अज्याःगु पति इन्भाइरोमेन्ट त तयार जुयाच्वं। छाय्धाःसा मानन्धर धाये मात्रं चिकं दय्कीपिं धइगु पति उद्योग धन्दा चले याइपिं धइथें व पुर्ख्यौंनि वःगु पति छगू धायेमाल, छगू पेसा, तर व पेसा जिगु ब्याकग्राउन्ड जूगु कारणं लिपा समय परिस्थितिं व हिलावन, व मेगु थासय् दु। गथे कि बाज्यां चिकं मियुगु पति ज्या यात, बानं चाहिँ व बौद्धय् विशेष यानाः खास्ति धायेगु नेवाः भाषां व थासय् चाहिँ क्वथा कयाः अन चाहिँ झीसं स्टोर रुम दय्काः व थासय् झीसं चिकं सप्लाई यायेगु खः। जिं स्यू, जिपिं मस्त मस्तबलय् तक अज्याःगु ज्या याइगु। व धायेबलय् व्यावसायिक ब्याकग्राउन्डया पति नं खः, तर अय्सां नं जिगुपति आकाझाकां व 63 सालय् व सञ्चार क्षेत्रय् टर्निङ पोइन्ट जूगु कारणय् दकलय् अप्वः जिं अझ चाहिँ आइडलया रूपं धायेमाल धाःसा जिं स्वयाः नं दाइ खः व न्हुछेँ, न्हुछेँ धायेबलय् थौंकन्हय् भक्तपुर चेम्बर अफ कमर्सया अध्यक्ष नं जुयादी। वय्कः हे चाहिँ जिगु लाइफय् हे छम्ह आइडलया रूपं चाहिँ जिं कया। खय्त ला मांबापिन्त नं बीमाःगु खः, तर मांबापिनिगुपति ब्याकग्राउन्ड व व्यवसायलय् जक, तर उखेथुखे उलि मरु जूगु कारणं सायद जिं वय्कःयात चाहिँ अझ अप्वः बीमाःगु थें नं च्वं। छाय्धाःसा वय्कलं हे जितः गाइड यानादी, छु याःसा ठीक जुइ, छु याःसा चाहिँ मज्यू, थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू धइपति विषय चाहिँ आःतक नं जितः चाहिँ थ्व दाइनं हे गाइड याःगुपति जूगु कारणं जिं आःतक नं न्हुछेँ दाइत चाहिँ जिं आइडलया रूपं काये। अले व माध्यमया रूपं जिं खँ ल्हानाच्वना, गथे समीर सागर टेलिभिजनय् इन्ट्री यायेगु लागि छगू माध्यम जुल धइथें। तर व अवस्थाय् टर्निङ पोइन्ट धइच्वंगु अवस्थाय् जूसां नं, व अवस्थाय् जिं गुलि मेहनत याना धइगुपति चाहिँ यक्व हे कम मनूतय्सं सायद थुइ जुइ। जिगु व अवस्थाय् धैर्य मरु जू खःसा सायद थौं थ्व केके मानन्धर धाःम्हपति सञ्चारकर्मीया रूपं थ्व जुइ मखु जुइ सायद। जितः चाहिँ अथे लखे जू। छाय्धाःसा व जिगुपति व बिजनेस ब्याकग्राउन्डया जिं सन्दर्भ स्वयाच्वनागु खः। व अवस्थाय् जिं ब्रडब्यान्ड इन्टरनेटयापति कम्पनी चाय्का, सोलुसन लिङ्क प्राइभेट लिमिटेड धइथें चाय्का, व अवस्थाय् झीसं इन्टरनेट वितरण, अले चाहिँ मिनी आइएसपी चले यानाच्वनागु खः। हिमाल नेटवर्क, हिमालटेक नेटवर्क धाःगुपति चाहिँ छगू कम्पनी दु, व चाहिँ पुतली सडक, अले अन चाहिँ दिल्ली बजारय् चाहिँ झीगु हेड अफिस, उकियापति ब्रान्च अफिसया रूपं कोटेश्वर पूर्वय् चाहिँ झीसं अनयापति इन्टरनेट सप्लाई यानाच्वना, तुलसी नाप याना। गथे ब्रडब्यान्ड इन्टरनेट धायेबलय् आः थौंकन्हय् वाइफाईया खँ ल्हानाच्वना, चाहिँ न्हापा डायलअप इन्टरनेटया खँ ल्हानाच्वना। डायलअपं चाहिँ छगू न्हू टेक्नोलोजी वःबलय् चाहिँ ब्रडब्यान्ड इन्टरनेट धइथें झीसं तयागु खः। व धायेबलय् दिल्ली बजारय् झीगुपति हेड अफिस, अन चाहिँ आइएसपी दु जुल। अले चाहिँ झीगुपति चाहिँ गठाघरय् छगू टावर दु, झी एफएम टावर थें दइ, व टावरय् चाहिँ इन्टरनेट क्याच याका, अन चाहिँ झीसं केबलया रूपं चाहिँ वितरण याःगु खः। झीसं व अवस्थाय् मध्यपुर थिमि नगरपालिकां नं बिया, विभिन्न चाहिँ साइबर क्याफे धाःगुपति चले जू व अवस्थाय्, थौंकन्हय् ला साइबर क्याफे धइगु हे मदयावन। अन निगू निगू थासय् चाहिँ झीसं इन्टरनेट सप्लाई याःगु खः। गथे व जिं नकतिनि व झी थ्व ब्रडब्यान्ड इन्टरनेटयापति सन्दर्भ स्वयाच्वना। आः खय्त ला जिं अझ जिगुपति पृष्ठभूमि, व्यापारिक पृष्ठभूमि, थ्व व्यवसाय नाप स्वाःगु नं जिं धयाच्वनागु अवस्थाय्, 2057-58 सालंनिसें कम्प्युटर इन्स्टिच्युटया रूपं झीसं तयाच्वनागु खः। कम्प्युटर इन्स्टिच्युटय् जि आफै हे ट्रेनर खः। उबलय् चाहिँ हार्डवेयर, सफ्टवेयर, अन निगू निगूपति ट्रेनिङत बियागु खः। जिं थ्व चाहिँ सोलुसन लिङ्क प्राइभेट लिमिटेड धइथें तया व यानाबलय् अवस्थाय् धायेमाःसा, व अवस्थाय् इन्टरनेट धायेबलय् हे यक्व मनूतय्सं मथू नं अवस्थाय् खः। गथे अझ चाहिँ 57 सालयापति खँ ल्हायेमाल धाःसा झीसं सुरु सुरुं व कम्प्युटर इन्स्टिच्युटत चले यानाबलय् व शंखधर चोकय् चाहिँ आः नं दनि, खय्त ला झीसं व ह्यान्डओभर यानाः मेपिन्त बी धुन। आः नं दनि व इन्स्टिच्युट, तर जिगु मखये धुंकल। व अवस्थाय् धायेमाःसा मनूतय्सं इन्टरनेट धाःगुपति हे बांलाक चले मयाःगुपति फेज खः व, 57 सालयापति फेज धायेबलय्। व अवस्थाय् झीसं इन्टरनेटत चले याःगु। अझ उकियापति छगू अजू चायापुसे घटना चाहिँ जितः स्मरण यायेमाःसा, फोन लाइन कम्प्युटरय् जोडे याःगु खः। अले फोन लाइनं चाहिँ डायल यायेमाःबलय्, डायल याये धुंकाः चाहिँ टुइँ, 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 टुइँ याये धुंकाः जब कनेक्सन जुइ, कनेक्सन जुइ, कम्प्युटर न्यहः स्वाःगुपति यंकाः चाहिँ टास्क बारय् चाहिँ जुइ धुंकाः चाहिँ कनेक्सन जुल धइथें जुइ। व अवस्थाय् मिनेटं, गन तक खँ जिं 15 रुपियाँ पुलाः नं मनूत चाहिँ व अवस्थाय् इन्टरनेट चले याः वः। तर 15 मिनेट चाहिँ गन अवस्थाय् धाःसा इमेल याये मालीगु खः। इमेल यायेबलय् गथे कि इमेल सुरुं हे चाहिँ वर्डय्, माइक्रोसफ्ट वर्डय् टाइप याइ। अन चाहिँ अले इमेलयापति दक्व तयार याये धुंकाः, कनेक्सन टक्क याये धुंकाः, कपी यानाः, फास्ट फास्टं कपी यानाः सेन्ड याये धुंकाः साइन आउट यायेगु खः। धायेबलय् अबलय् तक अवस्थाय् 5 मिनेट जक जुल धाल धाःसा 75 रुपियाँ ध्यबा पुलेमाः। व धइगु तसकं हे थिकेगुपति अवस्था खः नि। अन निगू अवस्थाय् झीसं इन्टरनेटयापति व्यवसाय सुरु याना। आः झीसं न्हू टेक्नोलोजीत चाहिँ अंगीकार यानाः झीसं न्ह्यज्यायेमाः धइगुपति ल्याखं झीसं इन्टरनेट व्यवसाय सुरु यानागु खः। अबलय् व डायलअप इन्टरनेट चले जुयाच्वंगु अवस्थाय् बुलुं बुलुं लिपा वया वःबलय् ला चाहिँ छगू न्हूपति ट्रेन्ड थें नं जुल। गथे कि मिनेटं 15 रुपियाँ जुयाच्वंगु अवस्थाय् अन 10 रुपियाँ धाल। अन चाहिँ छकलं हे चाहिँ स्वर्ग तक धयाहल। अले जब झीसं थ्व साइबर चले यानाच्वनागु, इन्स्टिच्युट चले यानाच्वंबलय्, अबलय् झीसं नकतिनि नकतिनि व कम्पनी चले यायेगुपति सोच दय्काच्वनागु अवस्थाय् थमेलय् ला चाहिँ मिनेटं 6 तकां इन्टरनेट बियाहल धइपति धाःबलय् ला दक्व मनूत अझ चाहिँ छक्क चायेगुपति त्यो अवस्था जुल। धाःबलय् थौंकन्हय् ला सिटीं हे इन्टरनेट चले याये दु। तर व अवस्थाय् झी टेक्नोलोजी फ्रेन्डली मजूबलय् झीसं अन्यौ तक नं फेस याये धुन। गथे कि छर्कां चाहिँ 1 रुपियाँ पुलाः छर्कां चाहिँ व ठमेलय् इन्टरनेट बिल धइपति जूबलय् ला मनूत दक्व हे दंग जुल। ओहो, थुलिमछि दंक गय् बी फइ धइकिसिमं नं जुल। तर आखिरय् अबलय् ब्रडब्यान्ड इन्टरनेट चाहिँ चले याःगु जुयाच्वन। डायलअपं ला सम्भव मरु, तर ब्रडब्यान्ड, डायलअपं ला चाहिँ 6 मिनेट बराबर एक कल जुइ, 6 मिनेटय् ला चाहिँ झीसं फोन यायेबलय् गय् चार्ज लगे जुइ का, व चार्ज नं जुइ, इन्टरनेटया चार्ज नं पुलेमाली जुल। व ल्याखं चाहिँ ठिकै जुइ जुल, तर ब्रडब्यान्ड इन्टरनेट धइपति व अवस्थाय् चाहिँ न्हू टेक्नोलोजी वःगु जूगु कारणं दंक बी फुगु खत। अय्जूगु कारणं नं झीसं मिनी आइएसपी गठाघर चोकय् तुलसी नाप मिले जुयाः झीसं सुरु याना। जब थ्व ब्रडब्यान्ड इन्टरनेटयुपति डिस्ट्रिब्युसन जुयाच्वन, झीसं छेँ छेँ बियु खः, अन चाहिँ साइबर क्याफे बियु खः, साइबर क्याफे वनीबलय् ला मनूतय् चाहिँ ध्यबा पुलाः चाहिँ चले याः वनीगु खः। व गथे कि छेँ छेँ तये फइगु अवस्था मरु वःबलय्, कम्प्युटर हे मरु वःपति अवस्थाय् व इन्टरनेट दइगु धइगु ला अझ कम हे सम्भावना खः। खय्त ला थौंकन्हय् मोबाइलय् चाहिँ एन्ड्रोइड मोबाइल वये धुंकाः, चाहिँ एप्पल मोबाइल वये धुंकाः ल्हातय् ल्हातय् इन्टरनेटयु सुविधा वल, तर व अवस्थाय् डेस्कटप कम्प्युटर हे चले यायेमाः। इभन ल्यापटप कम्प्युटर धाउ तक हे मरुनि अबलय्। बुलुं बुलुं चाहिँ झीथाय् चाहिँ इन्ट्रोड्युस जुयावल। न्हापा ला सुरु सुरु चाहिँ पेन्टियम एमएमएक्स धाउपति वल सुरु कम्प्युटर, कम्प्युटर टेक्नोलोजीपति खँ ल्हायेमाःसा। अनंलि पेन्टियम 1 धाउपति वल, पेन्टियम 2 धाउपति वल, अले पेन्टियम 3, अले 4 वःबलय् ला नर्मल थें जुयावल, अप्वः मनूतय् थासय् दत। झीसं पेन्टियम एमएमएक्स जूबलय् चाहिँ सुरु यानागु खः। धायेबलय् व अवस्थाय् माइक्रोसफ्ट वर्ड धाउ हे मवःनि। झीसं अबलय् चाहिँ लोटस 1-2-3 धाउपति चले याः, अन्य अन्यपति सफ्टवेयरत चले याःगु खः, जस्ट डाटा इन्ट्री याःगु खः। माइक्रोसफ्ट व चाहिँ एमएस डसय् चाहिँ डिआइआर धाल कि चाहिँ सरर चाहिँ व फाइलत डिस्प्ले याइगुपति अथवा सिडी कमान्ड बियाः चाहिँ कपी याःगुपति लगायत अन्यपति चाहिँ यक्व हे झीसं अन्यत चले याना। तर टेक्नोलोजीयु हिसाबं झीसं व अवस्थाय् इन्स्टिट्युट चले यानाच्वनागु अवस्थाय् नं झीसं आः छुं न्हू चिजं चाहिँ यायेमाः धइगु ल्याखं ब्रडब्यान्ड इन्टरनेट झीसं चले याना। ब्रडब्यान्डं चाहिँ छुं भतिचा माइलेज कयाच्वंगु अवस्थाय् जिगु 2063 सालय् टर्निङ पोइन्ट जूगु खः। व अवस्थाय् जिगु कन्फ्युजन खः, जि चाहिँ मिडिया इस्टाब्लिस जू वनेगु खः अथवा जि अझ नं चाहिँ बिजनेस ब्याकग्राउन्डय् वनेगु धइपति व अवस्थाय् जितः तसकं हे दोमन जूगु खः। तर जिं धैर्य याना, धैर्य याना मिडिया नं चाहिँ जिं पलाः ततं वंबलय् चाहिँ सम्भवतः जितः थ्व अवस्थाय् तक थ्यंगु व 63 सालय् जिं चाहिँ याद यानाच्वना। तर जब सगरमाथा टेलिभिजनय् ब्रेक वल, अन चाहिँ टेलिभिजन सुरु जुइ ला मजुइ ला धइगुपति अन्योलया दथुइ व अवस्थाय् चाहिँ चले नं जुयावन। 63 सालनिसें चाहिँ सम्भवतः जिं स्वयेबलय् 63 सालयु चैत्र महिना साइदय् जुइ। अन चाहिँ अबलय् चले जुइ ला मजुइ ला, चले जुइ ला मजुइ ला, निर्मल गुरुङ जितः याद वः, अले अनिल जोशी धाःम्हपति सर नं याद वः, वय्कःपिं निम्ह पार्टनरसिपं चाहिँ सगरमाथा टेलिभिजन चले यायेगु धइथें वय्कःपिनि छलफल न्ह्याये धुंकाः अनामनगरय् छगू छेँ नं काल। छेँ टोटलय् चाहिँ तःखःपति छेँ कयाः, अन दुने चाहिँ यक्व हे क्यामेरायुपति छेँ कयाः, जितः आः नं याद वः, 125-26 जना मनूत भर्ना कायेगु धइथें चाहिँ खबरत न्यना। उलि मध्येलय् जि नं छम्ह धइथें वना। तर जुजुं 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 अवस्थाय् लिपा गन्यौ तक अवस्था वल धाःसा, व टेलिभिजन सुरु जुइ ला मजुइ ला धइगुपति अन्योलय् दथुइ प्रोडक्सन हे चाहिँ टोटल चाहिँ हटे याःबलय् अबलय् चाहिँ 25-30 जना चाहिँ स्टाफ छकलं काटे याउ, अन एयर मजूबलय् हे। अले लिपा चाहिँ जब चाहिँ अबलय् ला चाहिँ इमेज च्यानल, कान्तिपुर टेलिभिजन, अले चाहिँ मेमेपति टेलिभिजन तक वउ खः। सगरमाथा ला नेपालयुपति फर्स्ट न्युज च्यानल रूपं वउ खः। व अवस्थाय् अले न्युज च्यानल रूपं वनेमाल धइथें चाहिँ छगू ढंगयुपति व निर्णय जुइ धुंकाः अले जिपिं चाहिँ न्युज डेस्कयु रूपं वना। जिपिं अझ जि विशेष याना नेपाल भाषा न्युज बुलेटिनयु रूपं जिमिसं वया कथं चाहिँ तयारी याना। अबलय् चाहिँ इमेज च्यानल टेलिभिजनय् जक दु खः। अनंलि दोस्रो रूपं चाहिँ झी सगरमाथा टेलिभिजनय् झीसं नेपाल भाषा समाचारयु रूपं चाहिँ टेलिभिजनय् चाहिँ पत्रकारिता सुरु याना। सञ्चार क्षेत्रय् थुकेत चाहिँ कन्टिन्यू यायं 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 चाहिँ विभिन्न उतार चढावयुपति बावजुद, झीसं यक्व संघर्षया बावजुद थन तक वउ खः। तर थुलि धइच्वंगु अवस्थाय् जितः चाहिँ छु ताले धाःसा झी नेपाल भाषायापति सञ्चार क्षेत्र, नेपाल भाषाया पत्रकारिता क्षेत्र अझ नं पूर्ण रूपं व्यावसायिक मजू अवस्थाय् झीसं थुके चाहिँ ध्यान बीमाः। अझ विशेष यानाः न्हून्हूपिं थ्व सञ्चार क्षेत्रय् वये चाहे जूपिनिगु लागि थ्व पूर्ण रूपं व्यावसायिक मजू कारणं थुइत झीसं अझ नं चाहिँ इस्टाब्लिस यायं वनेमाः धइगुपति जिगु थौंया नं चाहिँ इच्छा खः। वया ढंगं चाहिँ झीसं संस्थागत रूपं नं चाहिँ पहल याना। गथे कि 2068 सालय् वयाः झीसं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धाःगु थें छगू चाहिँ संस्था नं दय्का। व संस्थायापति मुख्य आजु धइगु हे नेवाः पत्रकारतय्त छगू व्यावसायिक रूपं न्ह्यज्याकेगु, नेवाः पत्रकारतय्‌पति समस्यायात चाहिँ न्ह्यब्वयेगु, अले पत्रकारितायात चाहिँ समावेशी ढंगं न्ह्यज्याकेगु अथवा चाहिँ नेपाल भाषां याइगुपति पत्रकारिता नं विकास यायेमाः, व्यावसायिक रूपं न्ह्यज्याकेमाः, थुके आबद्ध जुइपिं सञ्चारकर्मी, पत्रकारतय्त नं चाहिँ अझ प्रोत्साहन बीमाः, उके चाहिँ हःपाः, अले तिबः बीमाः धइगुपति ल्याखं झीसं व ढंगयापति चाहिँ अभियानत नं न्ह्याका। खय्त ला व्यावसायिक रूपं छगू टेलिभिजनय् आबद्ध जुयाच्वंगु ला छगू थासय् दु। तर उकिया बावजुद नं संस्थागत रूपं हे देय् न्यंकं च्वंपिं नेवाः पत्रकारतय्त चाहिँ स्वाकाः अझ थुइत चाहिँ धिसिलाकेमाः धइगुपति ल्याखं झीसं अभियानया रूपं न्ह्याकाच्वना। तर थुकिया बावजुद नं अझ नं व्यावसायिक मजू धइथें जिं धयाच्वनागु खः। आः जिं जब 63 साल अथवा धाये चाहिँ अनएयर जूगु चाहिँ धायेमाःसा चाहिँ सम्भवतः सगरमाथा टेलिभिजनयापति बुलेटिन अनएयर जूपति 64 सालया भाद्र महिना थें च्वं जिं गन तक खँ। अबलय्निसें झीपति टिभी स्क्रिनय् खनेदयाः नेपाल भाषा अनएयर जूपति खः। अबलय्निसें जि करिब करिब 6 वर्ष तक टेलिभिजनय् चाहिँ आबद्ध जुयाः विभिन्न ज्यात याना। गथे टेलिभिजनय् व समाचार प्रस्तुति यायेगु जक मखु, उके चाहिँ रिपोर्टिङ यायेगु नं ज्या याना। अन वया प्रोडक्सन झीगु म्हसीका धाःगुपति प्रोग्राम नं याना। व धइगु प्रोडक्सन खः। व छगू ला न्युज प्रोडक्सन जुल। न्युज प्रोडक्सन धायेबलय् न्युज बुलेटिन ब्यूपति शैलीयुपति जुल। उकिया बावजुद नेवाःतयुपति कला, संस्कृति, भाषा अथवा चाहिँ मेमेगुपति सम्पदात नं संरक्षण यायेमाः धइगुपति ल्याखं झीसं झीगु म्हसीका धाःगुपति बाघौयुपति ज्याझ्वः नं झीसं बाँछिया छकः प्रसारण यायेगु ढंगं झीसं सुरु याना। उके प्रदीप खड्गी जितः याद वः। वय्कलं अझ उके चाहिँ न्हू फ्लेभरत ब्यूपति ज्या याःगुपति जिं ताय्का। गथे कि उके चाहिँ छगू सस्पेन्स ब्यू। उसे न्ह्यः साधारणतया झीगु म्हसीका धाःगुपति छगू झीसं स्क्रिप्ट तयार यायेगु खः। स्वपानातीत स्क्रिप्ट तयार यायेगु, अले छगू विषयलय् चाहिँ उके चाहिँ प्रस्तुत यायेगु खः। स्क्रिप्ट अनुसारयुपति लिंक यायेगु, भिजुअल जक फिल यायेगु खः, व स्वयां न्ह्यःयु। तर जब चाहिँ प्रदीप पासा व चाहिँ थ्व झीगु म्हसीका धाःगुपति टिमय् नं स्वात, अबलय्निसें जितः याद वः, उके चाहिँ छगू भिजुअलय् नं चाहिँ सस्पेन्स तयेगु, अथवा चाहिँ भिजुअलय् नं चाहिँ रोमान्स याःगुपति, अथवा भिजुअलय् नं विभिन्न फ्लेभरत ब्यूपति ज्या चाहिँ वय्कलं यानादीगुपति जितः याद वः। व धायेबलय् न्हू न्हूपति टेस्ट ब्यूब्यूं वंबलय् व ज्याझ्वःयुपति अझ आकर्षण बांलाना वंगुपति जिं नं ताय्का। व यक्व हे एपिसोड नं चले जुल। उके चाहिँ अझ जितः याद वः, सगरमाथा टेलिभिजनय् नापं ज्या यानाबलय् राजु नापित, अले सृष्णा स्थापित धाःपति नं खः, जिपिं स्वम्ह मिले जुयाः याःगु खः। उके चाहिँ स्क्रिनयु रूपं धायेमाःसा, उके चाहिँ टेक्निकली सपोर्ट याःपिं ला यक्व हे पासापिं नं दु, जिं नकतिनि नां प्रदीपयु नं काये धुन, अथवा चाहिँ रिजेश नं दु, रिजेशं नं यक्व ज्या याःगुपति दु उके। अले अथवा मेमेपिं पासापिंसं नं यक्व चाहिँ थःथः ढंगं चाहिँ ज्या याःगु ताय्का। गथे कि बिगेन रञ्जित धाःम्ह पासां नं चाहिँ व झीगु म्हसीका धाःगुपतिलय् वय्कलं नं न्हू न्हू फ्लेभर ब्यू, अज्याःगुपति ज्या याःगुपति जिं ताय्का। वय्कःप्रति जि आभार व्यक्त यानाच्वना। धायेबलय् जिगु थ्व सञ्चार क्षेत्रय् वय्कःपिनिगु कारणं अझ जिगुपति आबद्धता धाये, अझ चाहिँ जिगुपति आकर्षण धाये, अथवा जिगुपति लगाव धाये, वय्कःपिनिगुपति कारणं नं जिगुपति चाहिँ उके अझ बढे जुयावंगुपति थें जिं ताय्का। अझ प्रदीप पासायुपति विषयलय् खँ ल्हायेमाल धकाः धाःसा ला, वय्कः व जि चाहिँ सगरमाथा टेलिभिजनय् आबद्ध जुजुं हे नं वय्कलं जि फिल्म क्षेत्रय् वने चाहे जू, थ्व टेलिभिजनय् जक गुलि ज्या यानाच्वनेगु। थ्व न्ह्याबलें ज्या यायेबलय् युपति उलि सम्भावना मरु, जिं नं थु। छाय्धाःसा पूर्ण रूपमा व्यावसायिक मजू। उके फुल टाइम ज्या याये, तलब मगाः। श्रमजीवी पत्रकार ऐन अनुसारं तलब मगाइबलय् ला समस्या दु। आः पत्रकार महासंघं जुन न्यूनतम पारिश्रमिक धाःगुपति चाहिँ सरकारं नं गठन यात आः वया। व ढंगयुपति याःगु खःसा ला समस्या मरु। छाय्धाःसा आः हे नं 24-25 हजार तलब ला दइ। आःयु लागि चाहिँ काम चलाउ 24-25 हजार तलबं ज्या याये फु। तर श्रमजीवी पत्रकार ऐन अनुसारं चाहिँ मजुइ धुंसा थुकी व फुल टाइम ज्या यायेबलय् समस्या दु। वय्कलं थु व विषय, व जूगु कारणं नं जितः नं चाहिँ खुब धयाच्वनी वय्कलं। अले फिल्म क्षेत्रय् यायेमाः, छु न्हू ढंगं यायेमाः, थौं हे यायेमाः धइगुपति वय्कलं नं जितः तःकः हे धाये धुंकाः, याद वः जिपिं कीर्तिपुर फिल्मयु लागि चाहिँ दँबदँ तक हे थुके चाहिँ छलफल यायेगु, उके चाहिँ अनुसन्धान त यायेगु, अले चाहिँ थ्व कीर्तिपुर क्षेत्रयु विषयलय् चाहिँ फिल्ड भिजिट त यायेगु, उकेयु इतिहासविद्त, संस्कृतिविद्त नापलायेगु, व विषयलय् चाहिँ फिल्म दय्काः हे त्वःतेगु धइगुपति दृढ इच्छायु रूपमा चाहिँ वय्कलं जितः नं चाहिँ साला यंकूगुपति जितः चाहिँ व स्मरण जू आः नं। तर आखिरय् झीसं व दय्काः हे त्वःता। व चाहिँ सम्भवतः 71-72 साल तक यो अबलय् अवस्था तक ला झीसं छगू माइन्ड मेकअप याये नं धुन, अले झीसं तयार नं याये धुन। व फिचर फिल्मयु रूपं ऐतिहासिक नेपाली चलचित्र कीर्तिपुर द The legend of Kirtilakshmi धइगु पति झीसं तयार नं याये धुन। वय्कः पासाया लगन हे नं खः। जिं ला वय्कःयात चाहिँ छगू सहकार्य जक यानागु खः, ग्वाहालि जक यानाबियागु खः। छगू सफलया रूपं चाहिँ आः थौंकन्हय् धायेमाःसा वय्कःया पति प्रशंसा याये थें जुइ। तर प्रशंसा मखु, वास्तविक हे खः। वय्कः चाहिँ लगन, वय्कःया पति मेहनतया कारणं वय्कलं तसकं बांलाक च्वंगु पति जिं थुइका। आः गथे जिं व्यावसायिक जू मजूया पति विषयलय् खँ ल्हानाच्वनागु खः, न्हून्हूपिं वइपिनिगु लागि जिगु थःगु सुझावत जक धायेगु खःसा, जि ला स्याटिस्फाई खः थ्व सञ्चार क्षेत्रय्। थ्व स्याटिस्फाई जूगु कारणं जि थ्व 63 सालं थ्व 78 धायेबलय् करिब करिब 15 वर्ष दत निरन्तर रूपं थ्व सञ्चार क्षेत्रं जि अटसमटस मजूसें धायेमाल, अझ चाहिँ टसकामस मजूसें जि थुके हे चाहिँ निरन्तर रूपं न्ह्यज्याये फत। सायद जिगु पति थ्व छगू सञ्चार क्षेत्रया पति चाहिँ आकर्षण जुइफु। व आकर्षणया कारणं नं जि थुके जुइफु। तर व्यावसायिक यायेगु पति टुल्सत दु। व टुल्सत न्हून्हूपिं सञ्चार क्षेत्रय् वये चाहे जूपिन्सं फलो यायेगु खःसा थ्व चाहिँ अझ नं याये फइ। छगू ला ततःधंगु पति मिडिया अथवा चिधंगु हे मिडिया जूसां नं चाहिँ व प्रयास चाहिँ याये ज्यू। व चाहिँ झीसं धायेमाल अथवा चाहिँ थःगु हे प्रोडक्सन दय्केगु अथवा चाहिँ चिधंगु पति प्रोडक्सनय् ज्या यायेगु खत धाल धाःसा पार्ट टाइम रूपं नं याये जिल। पार्ट टाइम याइबलय् व सञ्चार क्षेत्रयात नं पार्ट टाइम याइबलय् चाहिँ फुल स्यालेरी बी म्वाःल, व समस्या मजुल। अथवा चाहिँ सञ्चार क्षेत्रय् ज्या याइम्ह पासायात नं चाहिँ छु जुइ धाल धाःसा वय्कलं अन नं ज्या याइ, अले मेमेथाय् नं ज्या याइ जुइबलय् वय्कलं थःगु पति चाहिँ रूपं चाहिँ लजगाः चूलाके फइ। छगू सुझाव चाहिँ व नं खत। खय्त ला सुझावया रूपं कायेगु स्वयाः नं थ्व जिगु पति अनुभवया रूपं नं थुइकादिसँ। जिं गथे याना धइगु पति चाहिँ विषयलय् छिं चाहिँ सीकादिगु पति खत धकाः धाल धाःसा, जि थ्व सञ्चार क्षेत्रय् आकर्षण दये धुंकाः 64 सालय् चाहिँ टिभी अनएयर जुइ धुंकाः, 63 सालं चाहिँ आबद्ध जुइ धुंकाः दथुइ दथुइ अझ नं चाहिँ थ्व क्षेत्रय् अझ नं अप्वः अध्ययन यायेमाःगु खः ला धइथें चाहिँ जिं चाहिँ छगू मनन याना। अले व लिपा 2011, सम्भवतः थौंसे 10 वर्ष न्ह्यः मास्टर्स ज्वाइन याना जिं। एमए, एमसीजे धकाः धायेगु खः। मास्टर्स ज्वाइन याना। मास्टर्स ज्वाइन याये धुंकाः अझ जिं उके विषयलय् यक्व हे चिज सय्केगु, सीकेगु पति चाहिँ जिं याये धुन। अले अनंलि अझ चाहिँ जिं न्हून्हू पति ढंगया पति प्रयोग याये धुन। गथे कि कलेजय् आखः ब्वंकेगु याये धुन। व पत्रकारिताया विषय धायेबलय् कलेजय् व पत्रकारिताया पति विषय ब्वंके धुंकाः सुथय् छगू टाइम ला जिं अन चाहिँ इन्कम याये फत। टेलिभिजनय् ज्या याये धुन पार्ट टाइम, अन नं इन्कम याये धुन। अथवा जिं मेगु मेगु पति धायेमाःसा जिगु थःगु पति अनुभव कनाच्वनागु खः, न्हून्हूपिन्सं नं फलो याये फइगु पति। थ्व पूर्ण रूपं व्यावसायिक मजूथाय् गय् यानाः थः चाहिँ उके चाहिँ सस्टेन जुयाच्वनेगु, लङ टर्म तक चाहिँ वनेगु धइगु पति चाहिँ व टुल्सया रूपं जुइ फु धइथें चाहिँ जिं धयाच्वनागु खः। तालिम त चले जिल, गथे कि क्षमता विकास तालिम, सञ्चार क्षेत्र आफै हे च्वयेगु अले चाहिँ नवाये सय्केगु पति विषय खः। सु मनू नवाये मसः, सु मनू च्वये मसः, वय्कःपिं सञ्चार क्षेत्रय् विशेष यानाः स्क्रिनय् खनेदइपिं टिके जुइ मखु। प्राविधिक रूपय् समस्या मरु, प्राविधिक रूपय् क्यामेरा चलाइपिनिगु लागि वय्कःपिनि स्किल खः, स्किल प्रस्तुत यात धकाः धाल धाःसा याये फु। तर जिथें स्क्रिनय् वयेमाःपिं, च्वयेमाःपिं पासापिंसं, पत्रकारिताय् वये चाहे जूपिं सञ्चारकर्मीतय्सं नवायेगु अले च्वयेगु सिलसिला मिले यानाः सही ढंगं याये फःसा जक चाहिँ उके चाहिँ निरन्तरता बी फइ। सायद जिं नवाये मसःम्ह धइथें जिं ताय्काच्वना सुरु सुरु। जि धायेमालीबलय् 52 साल तक धाये, जि उबलय् चाहिँ 8 क्लासय् आखः ब्वनाच्वना। व 8 क्लासय् आखः ब्वंगु अवस्थाय् गबलें गबलें व म्याथ अथवा चाहिँ अज्याःगु पति बोर्डय् न्ह्यःने जिमित चाहिँ छकः सल्युसन याकेत छ्वइ। व अवस्थाय् तक जिमित चाहिँ व थाकु, जितः थाकु। अब व अवस्थाय् तक जिं नवाये हे मफुम्ह पति मनू खः ला धइथें जितः अनुभव जू। व अवस्थाय् तक जि न्ह्यःने वनाः प्रस्तुति हे याये मसःम्ह पति खः ला धइथें जिं अनुभव जू। अबलय् तक थाकु। तर जिं जितः याइगु पति अनुभव, व चाहिँ जिं नवाये मसः, जिं प्रस्तुति याये मसः धाःगु पति गलत साबित जुयाबिल। गबलय् जिं थुके मेहनत याना, गबलय् जिं थुके चाहिँ अध्ययन याना, गबलय् याना जिं प्रस्तुत याना धायेबलय् याये ला फइ जुयाच्वन नि। अय्जूगु कारणं जिं जबकि थ्व क्षेत्रय् नवायेगु पति शैली, थ्व चाहिँ च्वयेगु पति शैली, जिं जितः चाहिँ क्षमता विकास यायां यंका आखिरय् थ्व डिमान्ड थौंकन्हय् बढे जूगु हे खने दु। मनूतय्सं भोइस ओभर यायेमाल कि, सर्ट मुभी भोइस ओभर यायेमाल कि जितः सःत वइ। तर सुरु सुरुया अवस्थाय् जिं जितः थज्याःगु पति सः नं सुनां चाहिँ हायर याइ ला धइथें च्वं। तर थौंकन्हय् वयाः मनूतय्सं व याःगु धइगु चिज चाहिँ जितः गर्व ताः थौंकन्हय्। अथवा व जक मखु, गनं ततःधंपति मन्त्री वयूपति, राष्ट्रपति वयूपति, प्रधानमन्त्री वयूपति कार्यक्रम जुल धकाः धाल धाःसा, छुं नं संस्थां आयोजना याइगु जुल धकाः धाल धाःसा, मनूतय्सं याये मफुत कि जितः सःतू वइगु। धायेबलय् जिं याये फु धइगुपति ला जितः अनुभव जुयावल। व धइगु मतलब ला चाहिँ मेहनत यात कि, थःम्हं थःम्हसित परिश्रम यात कि, व क्षेत्रय् अध्ययन यात कि याये फइगु जुयावल। याये फइगु जुयाच्वन, जिं नं अनुभव यानागु चिज। अय्जूगु कारणं सुं नं न्हूपिं थ्व सञ्चार क्षेत्रय् वये चाहे जूसा, विशेष यानाः नेपाल भाषा क्षेत्रयापति सञ्चारय् वये चाहे जुल धकाः धाल धाःसा, थ्व डाइभर्सिटी प्र्याक्टिस यायेगु खःसा थुके चाहिँ अझ नं निरन्तरता बी फइ थें च्वं। जि ला थौंकन्हय् जिगुपति स्याटिस्फाई खः। अझ धाये जि ला चाहिँ सन्तुष्ट नं खः, अथवा चाहिँ जि अझ नं चाहिँ निरन्तर रूपं थ्व सञ्चार क्षेत्रय् अझ नं यक्व हे न्ह्यायेमानि धइथें जिं ताय्का च्वना। जि जक मखु, जि नापं थौंकन्हय् इमेज च्यानलय् आबद्ध जुयाच्वंपति पासा विराज काजी राजोपाध्याय, वय्कलं नेपाल भाषा सञ्चार क्षेत्रय् आबद्ध जुयाः वय्कःयापति चाहिँ थौंकन्हय् चाहिँ जीवनचर्या अथवा धाये वय्कःया लाइफस्टाइल चले जू धइथें नं वय्कलं तःकः धयादीगु खः। धायेबलय् न्हूपिनिगु लागि च्वयेगु छगू जक चाहिँ कि मखुसा तःधंगु मिडिया वनाः चाहिँ आबद्ध जुल धाःसा व सम्भावना दु, श्रमजीवी पत्रकार ऐन अनुसार, अथवा टेलिभिजन मिडिया हे नं जूसां नं चाहिँ अब फुल टाइम यानाः व जूसा जक खत, मखु धाःसा पार्ट टाइम यायेगु, अले तःथाय् ज्या यायेगु। गथे कि चाहिँ प्राविधिक रूपं ज्या याइपिं पासापिसं, क्यामेरा चले याइपिसं थ्व नेपाल च्यानल धाःपति छगू थासय् आबद्ध जुइ धुंकाः अले डकुमेन्ट्री दय्केगु, अथवा चाहिँ छुं नं सर्ट मुभीत दय्केगु, ततःधंगु फिल्मयापति एसिस्ट्यान्टया ज्या याये जिल सुरुं, लिपा चाहिँ थः हे चाहिँ चिफ क्यामेरा पर्सन जुयाः नं याये फइ जुइ सायद। अन्य अन्य थासय् नं ज्या कयाः वन धकाः धाल धाःसा थ्व प्राविधिक रूपं सञ्चार क्षेत्रय् आबद्ध जुइपिं नं हतोत्साही जुइमाःपति अवस्था जिं स्वयेबलय् वइ थें मच्वं। अले मेगु मेगुपतिया अवस्था धायेमाःसा गथे जिं जितः गय् महसुस याःगु खः, उइत चाहिँ कुण्ठाया भावं स्वइबलय्, जिं जितः चाहिँ जि मसः धइगुपति भावं स्वइबलय् स्वयाः नं जिं जितः याये फु, जिं जितः चाहिँ यानावनेमाः, जिं जितः मेहनत याःसा बने मज्यू, छुं हे मखु धइगुपति चाहिँ सोच दय्कल धाःसा जिं स्वयेबलय् अवश्य नं छगू न छगू प्रगति ला जुइ। जिं न्हाचः नं धयाधुन, गथे कि जिं जिगुपति 8 क्लासय् ब्वंबलय् तक 2052 सालय् जि जिगुपति सः बां हे मलाः, जि प्रस्तुति याये हे मसःम्ह खः, न्ह्यःने वने धुंकाः चाहिँ जिं छुं हे याये मसः धइगुपति भावना जूसां नं, तर मेहनत याइगुपति अवस्थाय् मेहनत याये धुंकाः झीसं याये फु धइगुपति। गथे कि थौंकन्हय् ततःधंपति कार्यक्रम चले यायेमाल कि जितः सःतीगु खः नि। धायेबलय् याये फइगु जुयाच्वन। परिश्रम यायेमाल, मेहनत यायेमाल, उके चाहिँ अध्ययन यायेमाल, याये फइगु चाहिँ जुयाच्वन। धायेबलय् थ्व मिडिया लाइन वास्तवय् धायेमाःसा बांलाःगुपति लाइन नं खः। अझ जिं छगू धायेमास्ति वःगुपति विषय चाहिँ छु लय् धाःसा, सुं नं मनू छगू हे चिज फरक ढंगं याइबलय् व मनू चले जुयावःगु जुयाच्वन। व जिं अनुभव यानागुपति विषय। गथे कि जि नाप चाहिँ मचाबलय् चाहिँ म्हिता म्हिता वइपिं पासापिं थःथः क्षेत्रय् ला दु, सञ्चार क्षेत्रय् नं दु, तर गुलि सञ्चार क्षेत्रय् दयाः नं वय्कःपिं च्वये चाहिँ सः, तर नवाये मसः। गुलि पासापिं बांलाक नवाये सः, अध्ययन मगाः, च्वये मसः। वय्कःपिं नं ओझेलय् लाःगुपति जिं खना। धायेबलय् नवाये नं सय्केगु, च्वये नं बांलाक सय्केगु खःसा चाहिँ थ्व सञ्चार क्षेत्रय् चाहिँ मिनिमम थ्व क्वालिफिकेसन रूपं थें जिं ताय्का च्वना। व जुइबलय् इलेक्ट्रोनिक मिडिया नं सस्टेन जुइ फइगु आधार त तयार जुइ। अले पत्रपत्रिका नं चाहिँ बिकाउया रूपं जुइ। बिकाउ धाःबलय् व किसिमं मखु, प्रोफेसनलिजम चाहिँ अन चाहिँ सुरु जुयावनी धइथें जिं ताय्का च्वना। आः झीसं फरक ढंगं धायेबलय् चाहिँ मेमेपिं पासापिसं स्वयेबलय् थःम्हं अझ चाहिँ फरक ढंगं उइत चाहिँ न्हू ढंगं याये फःसा, उइत चाहिँ क्षमता विकास यानाः प्रस्तुत याये फःसा चाहिँ जिं स्वयेबलय् थ्व सफल मजुइ ला मखु, तसकं हे सफल जुइपति सम्भावना नं दु। आः नेपाल भाषायापति सञ्चार क्षेत्रयापति खँ ल्हायेगु खःसा ला, न्हापा जिं ज्या यानागु अवस्थाय् टेलिभिजन हे चाहिँ थ्व ल्हातय् ल्याखय् ज्यूपति अवस्थाय् थौंकन्हय् ला चाहिँ यक्व हे टेलिभिजनत नं वये धुंकल। थौंकन्हय् च्यानल चेन्ज यानाः स्वयेगु खः धाल धाःसा जिं स्वयेबलय् 50-60 मल्याकं नं चाहिँ च्यानलत दये धुंकल। व धइपति ला चाहिँ प्लेटफर्म खः। गुलि अप्वः प्लेटफर्म दइ, उलि अप्वः अन आवश्यकता जुइ। सप्लाई एन्ड डिमान्ड ला खः। धायेबलय् अप्वः प्लेटफर्म दये धुंकाः अनयापति डिमान्ड अप्वः जुइ, डिमान्ड अप्वः जुइ धुंकाः सञ्चारकर्मीतय्‌यापति सप्लाई नं मालाच्वनी। आः नेपाल भाषायापति जक क्षेत्रय् खँ ल्हायेगु खःसा ला, नेपाल च्यानल थौंकन्हय्‌या मध्यय् चाहिँ अझ गुणस्तरीय रूपं प्रसारण यानाच्वंपति छगू टेलिभिजनया रूपं झीसं थुइका। थन नेपाल च्यानलय् नेवाः भाषायापति यक्व हे सिरियलत नं प्रसारण जू ज्यू सिं। उके चाहिँ जिं स्यू, उके चाहिँ, उके जक अज्याःपति जक मखु, आः थुके चाहिँ प्रोडक्सन थौं हे नं इन्टरभ्यू प्रोग्रामत चले जुयाः अन एयर जूपति नं जिं थुइका च्वना। अथवा चाहिँ छखे साप्ताहिक रूपं थें जिं धया, व चाहिँ नेवाःतय्‌पट्टि चाहिँ न्युज बेसिसयु गतिविधि नं वंपट्टि जिं स्यू। अथवा म्ये प्ले जुयुपट्टि, म्ये हालाच्वनियु, हाय्‌काच्वनियुपट्टि व ला चाहिँ स्वाभाविक हे जुल, मेमेपट्टि नं या। जस्तो कि नेपाल मण्डलं नं यानाच्वंगु हे खँ जिं, अनंलि जिं नेवाः एचडी टेलिभिजनं नं यानाच्वंगु खँ, आः वया नेपाल च्यानलं नं याःगु हे खः। धायेबलय् थौंकन्हय् अवस्थाय् प्लेटफर्म दउ हे खः। नेपाल भाषा सञ्चार क्षेत्रय् चाहिँ ज्या याये चाहे जूपिनिगु लागि स्वंगू टेलिभिजन ला वये धुंकल। धायेबलय् अझ नं मेमेपट्टि चाला वनी तिनि। थुइत अझ व्यावसायिक रूपं यंकेमाःगुपट्टि आवश्यकता दु। थुकित अझ नं चाहिँ छगू सैद्धान्तिक ढंगं न्ह्याके फत धाःसा थ्व सञ्चार क्षेत्र तसकं हे अवसर दुपट्टि सञ्चार क्षेत्र खः। मेमेपट्टि व्यवसाययुपट्टि खँ ल्हानादिल धकाः धाल धाःसा छिं छुं नं मेमेपट्टि पेसा यायेबलय् उके कि मखुसा ध्यबा जक कमाय् याउ जुइ, कि मखुसा नां जक कमाय् याउ जुइ। तर सञ्चार क्षेत्र हे जक अन्याउपट्टि चिज खः, गु क्षेत्रय् ध्यबा नं कमाये फु, नां नं कमाये फु। लाइफय् माःगु ला व हे थें च्वं जिं स्वयेबलय्। स्वंगू चिज माः लाइफय्। छगू स्याटिस्फ्याक्सन, सन्तुष्टि माल, छगू ध्यबा माल, मेगुपट्टि चाहिँ नां माल। नां नं चाहिँ पिआर गेन याइ। पिआर धायेबलय् पर्सनल रिलेसन। गुलि अप्वः पर्सनल रिलेसन दत, उलि मनूतय्‌सं चाहिँ म्हसीयु खः, उलि अप्वः चाहिँ जीवन सहज जुयावनीगु खः। धायेबलय् झीसं सन्तुष्टि जक दयां नं मगाः, ध्यबा जक दयां नं मगाः, नां जक दयां नं मगाः। जिं स्यू अझ कलाकारतय्‌पट्टि दयनीय अवस्था दु। विशेष यानाः नेपाल भाषा क्षेत्रय् ज्या याइपिं कलाकारतय्। वय्‌कःपिन्सं क्यारियर चाहिँ दय्‌कल, तर क्यापिटल गेन मयाः। अन्तय् वयाः, जीवनया उत्तरार्धय् वये धुंकाः, जिं यक्व उदाहरण नां कयाः चाहिँ धाये मखु, यक्व मनूतय् दयनीय अवस्थाय् थ्यंपट्टि थुइका। कलाकारिताया हिसाबं वय्‌कःपिनि नां बय्‌बय् जू, तर क्यापिटल मरु, ध्यबा कमाये मफु। उजु कारणं वय्‌कःपिनिपट्टि अन्तिम अवस्थाय् बुरा जुइ धुंकाः, बुरी जुइ धुंकाः वय्‌कःपिनि दयनीय अवस्था थ्यंक वंपट्टि जिं चाय्‌काच्वना। व चाहिँ गलत खः। धायेबलय् इलय् हे झीसं वाः चाय्‌के फयुपट्टि खःसा छगू नां नं माः, क्यारियर दय्‌के माल, बय्‌बय् जुइके माल। दोस्रो दां नं माल, क्यापिटल गेन याये माल, अले स्याटिस्फ्याक्सन नं माः। थ्व स्वंगू चिज मिक्स जुल धकाः धाल धाःसा जिं स्वयेबलय् जीवन नं सार्थक जुइ थें ताय्‌काच्वना। सञ्चार क्षेत्र हे जक न्ह्याउपट्टि चिज खः, गु क्षेत्रं स्वंगुलिं चिज गेन याये फु, स्वंगुलिं चिज। सन्तुष्टि नं दु थुके, उके चाहिँ क्यापिटल गेन नं याये ज्यू, अले नां नं कमाये याये ज्यू। धायेबलय् थ्यंपट्टि अवसर दुपट्टि चिज सकलेंसित जिं थन लसकुस।